निमिया पतैया हो बघवे से या बतारी मैया हो बघवे से या बतारी मैया हो निप दिल बानी अंगनैया हो निप दिल बानी अंगनैया हो बघवे से या बतारी मैया हो बघवे से या बतारी मैया हो बघवे से या बतारी म्यूजिक डायरेक्टर इनरजीत बाबू हिमांशी रिकॉर्डिंग स्टूडियो सरवाड़ा चौक दरभंगा। बघवे से या बतारी मैया हो या बिली जब जब मैया जी गावे लागेला बड़ा सुहावन हो चम चम चमके माई के भवनवा लागेला बड़ा मन भावन हो लागेला बड़ा मन भावन हो या बिली जब जब मैया जी गावे लागेला बड़ा सुहावन हो चम चम चमके माई के भवनवा लागेला बड़ा मन भावन हो हियावत ही परब पैया हो हियावत ही परब पैया हो बघवे से या बतारी मैया हो बघवे से या बतारी मैया हो बघवे से या बतारी म्यूजिक डायरेक्टर इनरजीत बाबू हिमांशी रिकॉर्डिंग स्टूडियो सरवाड़ा चौक दरभंगा। बघवे से या बतारी मैया हो निमिया के डढ़िया मैया के अपनी हाथ से झुलुआ झुलाइब हो माई के भजन गावे खातिर सोनुआ के बोलबाइब हो सोनुआ के बोलबाइब हो निमिया के डढ़िया मैया के अपनी हाथ से झुलुआ झुलाइब हो माई के भजन गावे खातिर सोनुआ के बोलबाइब हो समावे में यही भैरो भैया हो समावे में यही भैरो भैया हो बघवे से या बतारी मैया हो बघवे से या बतारी मैया हो झुमता पे निमिया पतैया हो बघवे से या बतारी मैया हो बघवे से या बतारी मैया हो हिमांशी रिकॉर्डिंग स्टूडियो सरवाड़ा चौक दरभंगा।